ॐ हरिः ॐ ॐ सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपातः सद्भूमिं सद्वदस्पृत्वा तिष्ठशाङ्गुलम् ॐ हन्यवर्णां हरिणीं सुवर्णजस्रयान्द्राम्यन्यमयीं लक्ष्मीं जातवेदो मावह नमस्ते रुद्रमन्यवौतो दैहवे नमः बाहुभ्या मुदते नमः ॐ त्वं स्वाहा त्वं स्वदा त्वमयि वषटकार स्वरात्मिका सुधात्मक्षरी नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थितां पूर्वा स्वशीशां वददा शिवाय नमः ध्यानं समर्पयामि ॐ मां पुरुषैवेदं सर्वं यद्भूतं यद्भाव्यम् उदामृतत्वशेषानो यदन्नेनातिरोहति ॐ ताम् आवजातवेदो लक्ष्मीमनुपगामिने यस्यामिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषाणां यौं जाते रुद्रशिवा तनुर्घोरा पापकाशिनी तया नस्तनमाशन्दमया ग्रीशन्ता विजाते त्वयि तद्धारिति विश्वं त्वयि तत्सृज्यते जगत् त्वयि तदपालिते देवी त्वमस्यन्ते सर्वदा पूर्वस्वश्रीशां वशदा शिवाय नमः सरं सावरिकल्पसमर्पयामि ॐ ॐ एतावानस्य महिमादोऽध्यायांश पूरुकः पादोश विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतन्नवे ॐ अश्वपूर्वामृतमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शर्मादेवीं जुषतां भूर्वश्व ॐ जानुकुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्खस्तवे शिवाङ्गततां कुर्मायि पुंसीये पुरुखं जगद त्वयि तद्धारिति विश्वं त्वयि तत्सृज्यते जगत् त्वयि तत्पालिते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा ॐ भूर्भुवस्सुः श्रीशां सदा शिवाय नमः पादयोः वाद्यं समर्पयामि हरिः ॐ ॐ त्रिपादूर्ध्व उदयित्पुरुषः पादोषेहा भवत्पुनः ततोऽभ्यखं विक्रामतशासनान् शरीयवे ॐ कां शोष्मितां हृण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मेष्ठितां पद्मपर्णा तामिहोपहवये श्रियं मां पूर्वस्व श्रीशां वसदा शिवाय नमः हस्तयोरर्घ्यं समर्पयामि हरिः ॐ ॐ देवस्य त्वा शवितो प्रश्वेष्णोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां पूर्वस्व श्रीशां वशदा शिवाय नमः मुखे आचमनीयं समर्पयामि हरिः ॐ ॐ हरि ॐ पयः पृथिव्यां पयो खदीकुः पयो दिव्यन्तरिक्षे पयोधापयस्वदीये प्रदिशः सन्तु वह्यं मां कामधेनुषमुद्भूतं सर्वेषां जीवनं परं पावनं यज्ञहेतुश्च पयस्नानार्थमर्पितं भूर्भुवस्व श्रीशां वशव सदाशिवाय नमः पयसा स्नानं समर्पयामि हरि ॐ ॐ द्रुपदादिविमुञ्चानः स्वर्णः स्नातुं मलादिपूतं पवित्रेणेवाजमापः शुन्धन्तु मे नशां भूर्भुवस्व श्रीशां वसदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ॐ दधिक्रावणो अकारीखं धिषणोरश्वस्य वाजिनः सुरविदो मुखाकरत्प्रण आयुगङ्कीतारीखता पयशसु समुद्भूतं मधुराङ्गं शशीप्रभं दध्यानीतं मया देव स्नानार्थं प्रतिगृह्यता ॐ भूर्भुवस्व श्रीशां वसदा शिवाय नमः दधिस्नानं समर्पयामि हरि ॐ इमं मे गंगे जमुने सरस्वती सुधुसों सचता पुरुषनिया सिकनिया मृद्विदेवी सत्तयार्जीकिये शृणुया सुभो मया भूर्भुवस्व श्रीशां वशदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ॐ ॐ
घृतं ममक्षे घृतमस्य योनिर्घृते श्रुतो घृतं वश्यधामः अनुक्वधमावहमादयश्व स्वाहा कृतं बृखपवक्षिहव्यं ॐ घृतं घृतपावानः पिबत वशां वशा पावानः पिबतान्तरिक्षस्य हविरसि स्वाहा दिशः प्रदिशया दिशो विदिश उद्दिश दिग्भ्यः स्वाहा नमनि समुत्पन्नं सर्वसन्तोषकारकं रथं तुभ्यं प्रदास्यामि स्नानार्थं प्रतिगृह्यतां पूर्वस्व श्रीशां वशदा शिवाय नमः रथस्नानं समर्पयामि हरिः ओं नम आपो अस्मान् मातरः शुन्दयन्तु घृतेन नो कृतवः पुनन्तु विश्वगुंहिरिप्रप्रवहन्ति देवी रुदिताभ्यः शुचिरा पूतयेमि ॐ भूर्भुवस्व श्रीशां वशदा शिवाय नमः शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ओं ॐ मधुवातारिदायते मधुक्षरन्ति सिन्धवः माद्विर्नः सन्तु कदीये मधुनक्तमुतो कशो मधुवत्पार्थिवगुंव्रजः मधुद्यौरस्तु न पिता मधुमान्नो वनस्पतेर्मधुमामस्तु सूर्यः माद्गावो भवन्तु नः पुष्परेण समुद्भूतं सुस्वादिमधुरं मधु तेजः पुष्टिकरं दिव्यं स्नानार्थं प्रतिगृह्यता ॐ भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः मधुस्नानं समर्पयामि हरिः ॐ इदमापः प्रवहतावद्यं चमलं जयत यच्चाविद्रोहाय च शेपे अविरुढं मा आपो मा तस्मान्देन सह पवमानश्च मुञ्चद भूर्भुवस्व श्रीशां वशदा शिवाय नमः शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ ॐ हरिः ॐ ॐ अपागुं रसमुद्भयसगुं सूर्ये सन्तगुं शमायितं अपागुं रसस्य यो रसस्तं गृह्णायुत्तममुपयाम गृहीतोषीन्द्राय त्वाजुष्टतमं इक्षुषारसमुद्भूतं शर्करां पुष्टिदां शुभां मलापहारिकां दिव्यां स्नानार्थं प्रतिगृह्यतां भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः शर्करास्नानं समर्पयामि हरिः ॐ आपो हिष्ठामयो भुवस्तान ऊर्जे ददातना महेरणाय चक्षसे यो वः शिवतमो रसस्य भाजयते अनः उशतीरिव मातरः तस्मा अरङ्गमामव यस्य शयाय जिन्मथ आपो जनयथा च नः भूर्भुवस्व शीशां सदा शिवाय नमः शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ ॐ पञ्चनद्यः सरस्वतीमपि जन्ति शश्रोतसः सरस्वती तु पञ्चधा स्वदेशे भविष्यदितः पञ्चनद्यः सरस्वतीमपि जन्ति शश्रोतसः सरस्वती तु पञ्चधा स्वदेशे भविष्यदितः पञ्चामृतं मया नीतं पयोदधिकृतं मधः शर्करा च समायुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः पञ्चां स्नानं समर्पयामि हरिः ॐ इमं मे वरुणश्रुतिहवमद्या च मृडय त्वामवस्युराचके ॐ भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ जाः फलिनीरजा अफला पुष्पायाश्च पुष्पिणेः बृहस्पतिर्प्रसूस्तास्तानो मुञ्चन्तगुंहसा इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जनमनि जनमनि ॐ भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः फलोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ इमं मे वरुणश्रुति हवमद्या च मृडय त्वामवस्युराचके ॐ भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः शुद्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ अग्गुंशुनाते अग्गुंशुः पृच्यतां परुखा परुगन्धस्ते सोममोदुमदाय रसो अच्युताः ॐ भूर्भुवस्व श्रीशां सदा शिवाय नमः गन्धोदक्षिणानं समर्पयामि हरिः ॐ ततो विराजयाय रविराजो अधिपूरुखः स जातु अत्यरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः ॐ चन्द्रां प्रभाषां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देव
सर्वजुष्टामुदारां तां पद्मनेमिं शरणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेनस्य तां त्वां मृडोमि भूर्भस्व श्रीशां वशदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणान् सा परिकल्पयोम् अध्यभूच धीमुक्ता प्रथमो दैव्योऽभिकक अहिं सर्वान् दम्भयन् सर्वा जातु धान्योद्धराजीये परा शुभं महाविद्या महामाया महामेधा महाश्रुति महामोहा च भवती महादेवी महासुरियुं शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनाः शेतः शेताक्षूर्दस्ते रुद्राय पशुपतये कर्णा न्यामावृत्ता रुद्रा नभोरूपाः पार्जन्याः गंगे शिवनी चैव गोदावरी सरस्वती नर्मदी सिन्धु कावेरी स्नानार्थं प्रतिगृह्यता भूर्भस्व श्रीशां वशदा शिवाय नमः शुद्धो दक्षिणानं समर्पयामि हरि ओम् ओम भो ओम भुवा ओम श्वः ओम नमस्ते रुद्रमन्यवौतोतैखवे नमः वाव्यामुदते नमः जाति रुद्रशिवा तनुर्घोरा पापकाशीतया नस्तनमः शन्तमयाग्निशन्ताभिजाकसे जामि कुङ्गिरिशन्तहस्ते विवर्खस्तवे शिवाङ्ग्रततां कुर्माय पुंसीये पुरुखं जगतः त्वयि शिवे पुरुखं जगतः शिवेन वश्यात् त्वाग्निशाक्षावदामसि यथा नः सर्वमिद्यगदयक्ष्मगुं सुमनः असद अद्यगोचयति भक्ता प्रथमो दैव्योऽभिकक अंश सर्वान् जम्बयन् सर्वास जातु धान्योद्धराचीः परासुवासौ जस्ताम्रो वरुणौ बृह सुमङ्गलः जैचैनवृद्रा अवितो दिक्षुषदाः सहसो वैखाङ्गेरयीमय सज्जो शर्पदि नीलग्रीवो विलोहितौ तैनं गोपादृशन्नदृशन्धार्य सदृष्टो मृयादिधन्नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीरुभ्यथो जेयशत्मानं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्जतन्वनस्तमोयोरार्तनुर्जां जाशदयस्तैकवा पराता भगवो वपविज्ञं धनुकपर्दिनो विशल्यो बाणवामुतानि शन्यस्यायिक्वया वृषनिकङ्गते जातेः त्रिम्मीरुष्टं हस्ते बभूवते धनुतया शमान् विश्वतत्त्वमयक्षमया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मां प्रक्तो विश्वतथो जयिकुदिस्तवारि यशवन्निदेहि तं नावतत धनुष्टभगुं सहस्राक्षते कुदे निशीर्षल्यानां मुखा शिवो न सुमना भव नमस्तायुधायाना दृशो वाभ्यामुदते नो भाव्यामुतो धर्मने मानो मां तुमुतमानो वर्गकं मानौ क्षन्तमानौ चिदं मानो मदेवितं मोदमादं मानः प्रियातन्नो रुद्रदीरिकामास्तोके तनये मानया युक्तिमानो गोकुमानो स्वे गुदीरिकामानो वीणानुद्रवामिनो वदीरि अभिमन्तसदित्वा वामये नमो हिरण्यवावेनान्यदितान्यपदे नमो नमोभ्यो हरिकेशव्य पशूनां पदे नमो नमः सत्पुण्यराय त्विकिमदे पतीनां पदे नमो नमो हरिकेशाय पुष्टानां पदे नमो नमो बभुषाय व्याजन्नानां पदे नमो नमो भविष्यते जगदां पदे नमो नो रुद्राय ददायिने क्षेत्राणां पदे नमो नमः शूताय हन्त्यैवनानां पदे नमो नमो रोहिताय सपदे वृक्षाणां पदे नमो नमो भुवन्तये वारिवष्कदाय गतीनां पदे नमो नमो मन्त्रे वाण्याय कक्षाणां पदे नमो नमो उच्चैर्भोखाय क्रन्दयते पतीनां पदे नमो नमः कृष्णाय दावति शत्वनां पदे नमो नमः समानाय निव्यादिनाभ्यादिनीनां पदे नमो नमो निखङ्ग्रे कुवायस्तेनानां पदे नमो नमो निहेरभिपर्यराय रण्यानां पदे नमो नमो वञ्जति सायुनां पदे नमो नमो निखङ्ग्रै कुधिमते तत्कराणां पदे नमो नमः श्रीगायिभ्यो दिगागुं सर्वमुषदां पदे नमो नमो श्रीमद्यो नक्तञ्जलविगन्धानां पदे नमो नमो शुनीगिरिगिरिजराय पुरञ्जानां पदे नमो नमः कुमयो तन्वायभ्यो नमो नमः तन्वानेभ्यः प्रधानेभ्यो नमो नमः यच्छद्यो सर्वशो नमो नमो श्रीयद्यो विद्यभ्यो नमो नमः श्वपदयो जाग्रतशो नमो नमः शयानेभ्य यासीनेभ्यो नमो नमः तिष्ठद्यो धावद्भ्यो नमो नमः शवाभ्य शवापतिभ्यो नमो नमो श्वेभ्यो शुभतिभ्यो नमो नमः व्याधिभ्यो विदिभ्यो नमो नमो गुलाभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो भ्रातभ्यो भ्रातपतिभ्यो नमो नमो गृहभ्यो गृहपतिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमो रथिभ्यो रथिभ्यो नमो नमः छत्रिभ्यः संग्रहीतृभ्यो नमो नमो महद्भ्यो अर्वकेभ्यो नमो नमः सक्षभ्यो रथकारिभ्यो नमो नमः कुलालिभ्यः कर्मारिभ्यो नमो नमो निगादिभ्यः पुञ्जिष्टिभ्यो नमो नमः स्वनिभ्यो मृगभ्यो नमो नमः श्वभ्यः श्वपतिभ्यो नमो नमो भवाय रुद्राय नमः शर्वाय पशुपतये च नमो नीलग्रीवाय श्रीकण्ठाय च नमः कपर्दिने च विप्रकेशाय च नमः सहस्राक्षाय च सतहन्मने च नमो गिरीशयाय च शिवविष्ठाय च नमो मेरुष्ठमाय चेकुमते च नमो ह्रस्वाय वामनाय च नमो बृहदे वर्गीयशे च नमो वृद्धाय सवृधे च नमो ग्राय प्रथमाय च मया सवेचाजिराय च नमः शीघ्राय शिव्याय नमो ज्ञाय च वस्वन्याय नमो नादेयाय च द्वितीयाय नमो ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय वर्याय नमो मध्यमाय वकल्भाय नमो जघन्याय बुधन्याय नमः शोभ्याय पृषट्याय नमो याम्याय चिम्याय नमः श्लोक्याय च वशान्याय नमो उपृजाय च खल्याय नमो वन्याय च कक्ष्याय नमः स्तवाय प्रस्रवाय नमः याशुकेनाय च
नमः शूराय च भेदिने नमः बिल्विने जगवजिने नमः परमिने च बरूथिने नमः सूदाश्वशेनाय नमः दुन्दुभ्याय च हनन्याय च नमः धृष्णवे च मनुषाय नमः निखङ्गिने च कुधीमते च नमः तीक्ष्णे गवे चायुधिने च नमः स्वायुधाय च सुधन्वने नमः श्रुत्याय च पत्याय च नमः कात्याय च नित्याय च नमः कुल्याय च सत्याय नमः नादेयाय च वैजन्ताय च नमः कुप्याय च वट्याय च नमः पित्रयाय चातप्याय च नमः विद्याय च विद्युत्याय च नमः प्रख्याय च प्रख्याय च नमः वात्याय च लेखम्याय च नमः वास्तव्याय च वासुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्बराय चारुणाय च नमः संगबीज वशुवदय च नमः उग्राय भीमाय च नमः ग्रीवधाय च भूरिवधाय च नमः हन्त्री च हनीशे च नमः ऋषिभ्योरिकेशव नमस्ताराय नमः शम्भवाय च मयुग्भवाय नमः शङ्कराय च महेश्वराय नमः शिवाय शिवतराय नमः पार्याय झावार्याय नमः प्रतनाय च उत्तरनाय नमः स्त्रिथ्याय च कुल्याय च नमः सक्रियाय च हिरण्याय च नमः सिकत्याय च प्रवाजाय च नमः किंकुंशिलाय च क्षणाय च नमः कवर्दिने च कुलस्तये च नमः इदन्याय च प्रत्याय च नमः वृज्याय च कुष्ठ्याय च नमः स्तल्भ्याय च गहजाय च नमः हृदयाय च नमः विस्प्याय च नमः काट्याय च गौवरिष्ठाय च नमः शुक्याय च हरित्याय च नमः पागुंसभ्याय नमः लोप्याय च लोप्याय च नमः ऊर्व्याय शुद्भ्याय च नमः प्रणाय च प्रशराय च नमः गुरुमानाय च विघ्नते नमः आखिदते च प्रकीदते च नमः विष्णुकृतिवदनुकृतयो नमो नमः किरिकेभ्यो देवानागुणदेभ्यो नमः विष्णुकेभ्यो नमः रणवानद्रापेयन्तसपदरिद्रनीलोहितयाशां प्रजानामेकां पशूनां महाभेदमारुमोचन किञ्चनां ममदिना रुद्राय तपसी कोर्दिने च वीराय प्रवरामहे मदि यथाशमसद्विपदे चतुपदे विश्वं पुष्टं ग्राम्ये अस्मिन् नातुर्मजाति रुद्रशिवा तमो शिवा रुद्रवेकध्यानोमृजीवशीपैनो रुद्रस्य हेद्व्रतपैकसंध्रुवतिर्गायोऽवस्थिराम गवतवस्तनुकबीर रवस्तोकाय तनयाय मृडमी रुष्टम शिवतम शिवो न शुमनाभव परमे वृक्ष आयुधन्निधाय कृतं वसानया च पिनाकविदाग विकिरिद्रविलोहित नमस्ते त्वगजास्ते सत्रगुंहैतयो नमशन्युपन्दुला सहस्राणि सद्वास्तव हेतयताशामीशान भव पराचीना मुखाग असंज्ञाता शासनानि ये रुद्रादिभूम्याम्ब तेखागुं सहस्रयोजने धन्माय तस्मै मातनातर शिवा तेखागुं सहस्रयोजने धन्माय तन्वशी नीलग्रीवासित कंठादिमुद्रा उपदितगागुं सहस्रयोजने धन्माय नीलग्रीवासित कंठा सर्वागचमाज तेखागुं सहस्रयोजने धन्माय तन्वदी जय वृक्षुषक्पिञ्जरा नीलग्रीवा विलोहिते खागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे भूतानामधिपति विकासकवर्धन तेखागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे पदापतिरक्ष ऐलुदायुयते खागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे तीर्थानि प्रचन्ते गास निखम तेखागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे निर्विदन्ति पात्रविभोजनान तेखागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे हितावन्त भूयागुं सदिसूद्रावित तेखागुं सहस्रयोजने धन्वानि धर्मजे नमो रुद्रभ्यो जय दिविजेगां प्रकमिकवतेभ्यो प्राचीर दश दक्षिण सपतिचिदसो दिचिसोद्वातेभ्यो नमस्तुते नमन्तुते नमयन्तु खाञ्चमेतव नमस्तुते जयन्तरिक्षे जय खाम्बा दैवतेभ्यो सप्राचीर दश दक्षिण सपतिचिदसोदिचिसोदतेभ्यो नमस्तुते नमन्तुते नमयन्तु खाञ्चमे नमस्तुते जय पृथिव्यां देखामन्नमिकवतेभ्यो सप्राचीर दश दक्षिण सपतिचिदसोदिचिसोदतेभ्यो नमस्तुते नमन्तुते नमः खाञ्चमे दधमः ॐ श्वः ॐ भुवः ॐ भुः हरिः ॐ महा ॐ नमः शम्भवाय च मयभवाय च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर बम बम शिव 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 ॐ नमः शिवाय